अडानी जी, रोज ये जंगल झाड़ी म आप मन का जीत बर लेके आथा? असंख्य जो कोयला हे, कोयला का हड़प करना चाहत हूँ। लेकिन ये मंत्री अउ गांव के आदिवासी मन के का होही? चलो तो, चलो तो, तुम चार नहीं, तो एमा ना, हाँ। एमा रोक लगवाहा मैं है, त चिंता मत कर। ऐसे ना? लेकिन हाँ। तोर अकेला से कुछ नहीं है, गांव भर के सहमत से हो है। सरपंच के घर 12 बजे मीटिंग है। अरे त उमन हमर जंगल ला काबर काटही? हमर जंगल ला नहीं काटे देन, एकर लिए चाहे मार काट कुछ भी हो जाए। अरे मैं जाकर फिर देखा खो, वो मिल भर तो जाए वो आ रही थे मन है। ऐसे? साले बोंगी बोंगी करके बिछा दूं, लेकिन जंगल ला नहीं काटन देना है, मतलब नहीं काटन। काला काटना है, जंगल ला खरीदहू ना तुमन है। पकड़ो साले, पकड़ो, पकड़ो। अडानी जी। हाँ, बोला शर्मा जी। यहाँ तो पंच सरपंच कोई नहीं खंदाथे गांव ला देहे बर, जंगल ला देहे बर। पूरा परेशान हो गए हैं ना हमन। शर्मा जी, तुमन का खाद के मंत्री बने हा का? कि गांव के कीड़ा मकोड़ा मन ला नहीं हटा सकत हा? यही चलते मैं तुमन ला चंदा दिया का, इतना इतना पैसा के? दू कौड़ी के आदमी गांव वाला भगा नहीं सकत हा। साले के सब। कोयला के बदला में कोयला नहीं छोड़हूँ या कोयला के लालच ते छोड़ दे। मैं जब बरसाहूँ कहर तब का होही तो।